दारू मिलत हे प्लास्टिक बोतल में, तोला समस्या थोड़े हे? प्लास्टिक बोतल में ना थोड़ा सा गैस आ रहा है जी। मोला कोई दिक्कत नहीं, मैं दरवा हूँ। मोला ते अगर गिलास हो गया दारू पियत? मोला, मैं पियत हूँ 17 साल से। ये जोरदार नशा है भैया एमा। अच्छा, तो शोले गब्बर शेरा है, शेरा। प्लास्टिक में कोई समस्या नहीं, शीशी में समस्या है। बोलत हे नशा नहीं बतात हे। अरे ऐसे कुछ नहीं है भैया, दारू दारू होथे, नशा नशा होथे। अच्छा, तो थोड़ा बहुत डिफरेंस है हल्का से। का बर का? कैसे डिफरेंस हो गए? और शोले कस नहीं है ना। आज हमन दरुहा मन के बात ल जाने बर आए हन, मतलब ओखर अंदर म का कुछ सोचथे, का दारू पी म का का ओमन ला समस्या, तेखर बारे म आज हमन चर्चा उर्चा करे बर आए हन। पब्लिक मन यहाँ पर हवय, दारू पी ल पहुँचे, एक से बढ़कर एक इंसान। आप मन ला गोठ बात उखर देखाए के कोशिश करबोन, बने रहा। और देखथन एकाध झन आए त दारू मिलत हे प्लास्टिक बोतल म, तोला समस्या थोड़े हे? अरे, काबर नहीं रही यार, बेकार है। हाँ? अरे, फुटफुटा गे त पिचकुला जथे यार। अच्छा, तो मजा नहीं आवा? अच्छा। प्लास्टिक बोतल में ना थोड़ा सा गैस आ रहा है जी, थोड़ा सा गैस। तो स्वाद नहीं है का? स्वाद नहीं है, हाँ। अच्छा, नशा उशा नहीं बतावत? नशा नहीं बता, मैं तो एक तो पीने वाला तीन तो पिया था ना, तब नशा नहीं बता। अच्छा, सरकार से का शिकायत है? बोला ना, शीशी वाला ठीक रही जी, ये ना प्लास्टिक बोतल वाला ना थोड़ा गड़बड़ है। अच्छा, तो ये बोलत हे भाई, का नाम है तोर भैया? मोर तुलसी राम टंडन। रोज पीथस का? रोज पीथा, पीथा। रोज ना मेहनत करे जाता हूँ, स्वीपर काम करता हूँ, बाथरूम धोता हूँ। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं है। गोवा के का? गोवा, ओरिजिनल गोवा। लेट उट में प्रॉब्लम थोड़े तोला? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। अच्छा, दारू रूपी में कोई समस्या थोड़े है? नहीं, कोई समस्या नहीं। अच्छा, फुल चला तो मस्त। एक नंबर। लाइफ ठीक है ना? एक नंबर। दारू पियो और मस्त एंजॉय जी, जियो। हाँ। अच्छा, कतना मिले? कतेक ले? एला 120 में का। अच्छा, एक ठो ला? हाँ। अच्छा, कैसन पीहा? तो दारू ले डरे का? ले डरेन का। प्लास्टिक शीशी मिलत, कोई समस्या थोड़े तोला? प्लास्टिक में कोई समस्या नहीं, शीशी में समस्या। जन बोलत हे नशा नहीं बतात हे। अरे ऐसे कुछ नहीं है भैया, दारू दारू होथे, नशा नशा होथे। अच्छा, तो गोवा के ले हस कि नॉर्मल ले? शोले? हाँ, हमन शोले पीथन भैया। तो शोले तो नहीं मिलत किथे का? शोले मिलथे, शेरा मिलथे। अच्छा, कामा ज्यादा स्वाद है? है? कामा ज्यादा ना सब स्वाद? देख भाई, सरकार बनाए दारू तो लिमिट से बनाथे, है कि ऐसे नहीं कि कोई ज्यादा मात्रा, कोई कम मात्रा। अच्छा। लिमिट से बनाथे। तो रोज पीथस का? हम तो रोज पीने वाला हन भाई, शाम को रोज। अच्छा, तो कहाँ पैसा पाथस? है, रोज कमाथन, रोज पीथन भाई। साय साय हरे ना जी, साय साय पैसा आथे तो साय साय खर्चा करत हन। ऐसे बात है। तो ठीक है, तो नशा में कोई मारथस थोड़े का? नहीं दादा, कोई नहीं मारा नहीं। हेडेक के वजह से पीथस या फिर? नहीं, नहीं, नहीं भैया, हाथ गोड़ दर्द के दवाई है, सांझ कन के। तो प्लास्टिक शीशी मिलत त कोई दिक्कत थोड़े होवत हे? मोला कोई दिक्कत नहीं, मैं दरवा हूँ। मोला ते अगर गिलास हो गया दारू पियत? मोला, मैं पियत हूँ 17 साल से। अच्छा, कै रुपये रहिस हे ता? मैं 5 रुपया दारू भट्टी में दारू मिलत रही तब के पियत हूँ। अच्छा, कति बार रहिस हे उधर? वो दारू भट्टी तेलीबांधा में रहिस हे। अच्छा, अभी के दारू ठीक स्वाद आथे कि पहली के रहिस? अब मोला स्वाद से मतलब नहीं है, मोला नशा से मतलब है। बहुत झन बोलथे दारू पी से बीमारी होथे, ऐसे कहिके। हमर शरीर बीमारी नहीं, हम चंगा हन, अभी भी चंगा हन। अच्छा। ऊपर से वो ट्रैक्टर चलात हन दिन भर। अच्छा। हम 3 बजे उठ के चटनी बासी खा देथन हम लोग। अच्छा। आधा रात कन भी खा देथन। दारू के खाना उना खाथन? हाँ, खाना हम पेट भर खाथन, तबे हमर शरीर चंगा है भाई। थोड़ा बहुत डिफरेंस है हल्का से। का बर का? कैसे डिफरेंस हो गए? और शोले कस नहीं है ना। अच्छा, शोले गब्बर मन कहाँ गए आपको? पता नहीं, अब शोले ठीक लगथे या तो कै रुपये मिलत हे अभी दारू? हैं? कै रुपये मिलत हे? 100 रुपये। 100 रुपये? हाँ। ठीक है, रेट है कि बढ़ गई है? रेट तो बढ़ गए हैं, 90। शिकायत थोड़े हवय दारू भट्टी लेके प्रॉब्लम? नहीं, कोई शिकायत नहीं, सब तो मिलथे, बीच बीच में नहीं मिले धर है। अच्छा। हाँ। रोज पीता होगा? रोज पीथन भैया, कमाने वाला तो रोज पीथे ल पड़े। का काम करता? पेंटिंग वाले। अच्छा, चलो ठीक है, ठीक है, काका बोला जबरदस्त। चलो भैया, थोड़ा प्लास्टिक में मिलत प्रॉब्लम थोड़े? प्लास्टिक बोतल में मिलत प्रॉब्लम थोड़े तोला? कहाँ परवन भाई, अब मिलत हे। जन बोलत हे का नशा नहीं मिलत, नशा नहीं करत कहिके। अरे जोरदार नशा है भैया एमा। अच्छा, तो शोले गब्बर शेरा है, शेरा। मतलब कम है कि नशा वाला से खात नहीं है। हाँ, थोड़ा कम है ना नशा। अच्छा, कै रुपये रहिस दारू तब के पियत हस, बता न थोड़ा का। बोले तो जीवन भर दारू पिया था। नहीं का, कै रुपये, कौन सा सन के पियत हस? तो हम यहाँ 84 85 से दारू पिया। अच्छा, कै रुपये मिलत होत रही, सोच रहा होत रही, कै रुपये मिलत? वो समय तो 18 रुपये, 20 रुपये मिलत रही। अच्छा। हाँ। प्लास्टिक बोतल में मिलत प्रॉब्लम थोड़े तोला? प्रॉब्लम, कोई प्रॉब्लम नहीं है। एक हफ्ता पिए भैया, आपका क्या पता क्या हुआ, तेरा नशा है, वही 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 छे नशा है। शेरा है कि शोले? शेरा, शेरा है। अच्छा, बंद कर, बंद कर, कैमरा बंद कर, ठीक बंद कर। प्लास्टिक बोतल में पियत हस त प्रॉब्लम थोड़े? नशा कम बता, कहा थे, सही है? हाँ, नशा कम है। अच्छा, चल ठीक।